बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलिफ लाम रा तिल्क आयातुल किताबिल हकीम। अकान लिन्नासि अजबन अन औहैना इला रजुलिम मिनहुम अन अंज़िरिन नास वबश्शिरिल लज़ीना आमनू अन्न लहुम क़दम सिद्क़िन इंद रब्बिहिम क़ालल काफ़िरून इन्न हाज़ा लसाहिरुम मुबीन। इन्न रब्बकुमुल्लाहुल्लज़ी ख़लक़स समावाति वल अर्द फ़ी सित्तति अय्यामिन सुम्मा इस्तवा अलल अर्श युदब्बिरुल अम्र मा मिन शफ़ीइन इल्ला मिन बअदि इज़्निहि ज़ालिकुमुल्लाहु रब्बुकुम फ़अब्दूहु अफ़ला तज़क्करून। इलैहि मर्जिउकुम जमीअ वअदल्लाहि हक़्क़ा इन्नहु यब्दउल ख़ल्क़ सुम्मा युईदुहु लियज्ज़ियल्लज़ीना आमनू वअमिलुस्सालिहाति बिल्क़िस्त् वल्लज़ीना कफ़रू लहुम शराबुम मिन हमीमिन वअज़ाबुन अलीमुम बिमा कानू यकफ़ुरून। हुवल्लज़ी जअलश-शम्स ज़ियाअन वल-क़मर नूरन वक़द्दरहु मनाज़िल लितअलमू अददस-सिनीन वल-हिसाब मा ख़लक़ल्लाहु ज़ालिका इल्ला बिल-हक़्क़ि युफ़स्सिलुल आयाति लिक़ौमिन यअलमून। इन्न फ़ी इख्तिलाफ़िल लैलि वन-नहारि वमा ख़लक़ल्लाहु फ़िस-समावाति वल-अर्दि लआयातिन लिक़ौमिन यत्तक़ून। इन्नल्लज़ीना ला यर्जूना लिक़ाअना वरदू बिल-हयातिद-दुनिया वत्मअन्नू बिहा वल्लज़ीना हुम अन आयातिना गाफ़िलून उलाइका मावाहुमुन्नारु बिमा कानू यक्सिबून। इन्नल्लज़ीना आमनू वअमिलुस्सालिहाति यहदीहिम रब्बुहुम बिईमानिहिम तजरी मिन तहतिहिमुल अन्हारु फ़ी जन्नातिन नईम दअवाहुम फ़ीहा सुब्हानकल्लाहुम्मा व तहिय्यतुहुम फ़ीहा सलाम व आखिरु दअवाहुम अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। वलौ युअज्जिलुल्लाहु लिन्नासि शर्रा इस्तिअजालहुम बिलखैरि लक़ुदिय इलैहिम अजलुहुम फनज़रुल्लज़ीना ला यर्जूना लिक़ाअना फ़ी तुग़यानिहिम यअमहून। व इज़ा मस्सल इंसाना दुर्रु दआना लिजंबिही औ क़ाइदन औ क़ाइमा फलम्मा कशफ़ना अन्हु दुर्रहु मर्र कअन लम यदउना इला दुर्रिन मस्सह कज़ालिका ज़ुय्यिना लिलमुस्रिफ़ीना मा कानू यअमलून। वलक़द अहलकनल क़ुरून मिन क़ब्लिकुम लम्मा ज़लमू वजाअतहुम रुसुलुहुम बिलबय्यिनात वमा कानू लियुमिनू कज़ालिका नज्ज़िल क़ौमल मुजरिमीन। सुम्मा जअलनाकुम खलाइफ़ फ़िल अर्दि मिन बअदिहिम लिनंज़ुर कैफ़ तअमलून। व इज़ा तुतला अलैहिम आयातुना बय्यिनातिन क़ालल्लज़ीना ला यर्जूना लिक़ाअना अति बिक़ुरआनिन गैरि हाज़ा औ बद्दिल कुल मा यकूनु ली अन उबद्दिलहु मिन तिलक़ाइ नफ़्सी इन अत्तबिउ इल्ला मा यूहा इलय्या इन्नी अख़ाफ़ु इन असैतु रब्बी अज़ाब यौमिन अज़ीम। क़ुल लौ शाअ अल्लाहु मा तलौतुहु अलैकुम वला अदराकुम बिहि फ़क़द लबिस्तु फ़ीकुम उमरन मिन क़ब्लिही अफ़ला तअक़िलून। फ़मन अज़लमु मिम्मन इफ़्तरा अलल्लाहि कज़िबन औ कज़्ज़ब बिआयातिही इन्नहु ला युफ़्लिहुल मुजरिमून। वयअबुदून मिन दूनिल्लाहि मा ला यदुर्रुहुम वला यनफ़अहुम वयक़ूलून हाउलाइ शुफ़अाउना इंदल्लाह क़ुल तुनब्बिऊनल्लाह बिमा ला यअलमु फ़िस्समावाति वला फ़िल अर्दि सुब्हानहु व तआला अम्मा युश्रिकून। वमा कानन्नासु इल्ला उम्मतन वाहिदतन फ़ख्तलफ़ू वलौला कलिमतुन सबक़त मिर रब्बिक लक़ुदिय बैनहुम फ़ीमा फ़ीहि यख्तलिफ़ून। वयक़ूलून लौला उन्ज़िल अलैहि आयतुम मिर रब्बिह फ़क़ुल इन्नमल ग़ैबु लिल्लाहि फ़न्तज़िरू इन्नी मअकुम मिनल मुन्तज़िरीन। वइज़ा अज़क़नन्नास रहमतम मिन बअदि दर्राअ मस्सतहुम इज़ा लहुम मकरुन फ़ी आयातिना क़ुलिल्लाहु असरअु मकरा इन्न रुसुलना यक्तुबून मा तमकुरून। हुवल्लज़ी युसय्यिरुकुम फ़िल बर्रि वल बहर हत्ता इज़ा कुंतुम फ़िल फ़ुल्कि वजरैन बिहिम बिरीहिन तय्यिबतिन व फ़रिहू बिहा जाअतहा रिहुन आसिफ़ुन व जाअहुमुल मौजु मिन कुल्लि मकानिन व ज़न्नू अन्नहुम उहीत बिहिम दअवुल्लाह मुख़लिसीन लहुद्दीन लइन अंजैतना मिन हाज़िही लनकूनन्न मिनश्शाकिरीन। फ़लम्मा अंजाहुम इज़ा हुम यबग़ून फ़िल अर्दि बिग़ैरिल हक़्क़ या अय्युहन्नासु इन्नमा बग़युकुम अला अनफ़ुसिकुम मताअल हयातिद दुनिया सुम्मा इलैना मर्जिउकुम फ़नुनब्बिउकुम बिमा कुन्तुम तअमलून।
इन्नमा मसलुल हयातिद दुनिया कमाइन अंज़लनाहु मिनस समाई फ़ख्तलत बिही नबातुल अर्दि मिम्मा याकुलुन नासु वल अनआम हत्ता इज़ा अख़ज़तिल अर्दु ज़ुख़रुफ़हा वज़य्यनत वज़न्ना अहलुहा अन्नहुम क़ादिरून अलैहा अताहा अमरुना लैलन औ नहारन फ़जअलनाहा हसीदन कअल्लम तग़न बिल अम्स कज़ालिक नुफ़स्सिलुल आयाति लिक़ौमिन यतफ़क्करून वल्लाहु यदउ इला दारिस्सलाम व यहदी मन यशाउ इला सिरातिन मुस्तकीम लिल्लज़ीना अहसनुल हुस्ना व ज़ियादा वला यरहक़ु वजूहहुम क़तरुन वला ज़िल्ला उलाइका अस्हाबुल जन्नति हुम फ़ीहा ख़ालिदून वल्लज़ीना कसबुस्सय्यिआति जज़ाउ सय्यतिन बिमिस्लिहा व तरहक़ुहुम ज़िल्ला मा लहुम मिनल्लाहि मिन आसिम कअन्नमा उग़शियत वजूहुहुम क़ितअम मिनल लैलि मुज़लिमा उलाइका अस्हाबुन नारि हुम फ़ीहा ख़ालिदून व यौम नहशुरुहुम जमीआ सुम्मा नक़ूलु लिल्लज़ीना अशरकू मकानकुम अंतुम व शुरकाउकुम फ़ज़य्यलना बैनहुम व क़ाल शुरकाउहुम मा कुन्तुम इय्याना तअबुदून फ़कफ़ा बिल्लाहि शहीदन बैनना व बैनकुम इन कुन्ना अन इबादतिकुम लगाफ़िलीन हुनालिक तबलू कुल्लु नफ्सिन मा असलफ़त व रुद्दू इलल्लाहि मौलाहुमुल हक़ व ज़ल्ल अन्हुम मा कानू यफ्तरून क़ुल मन यर्ज़ुक़ुकुम मिनस समाइ वल अर्दि अम्मन यमलिकुस समअ वल अबसार व मन युख़रिजुल हय्य मिनल मय्यिति व युख़रिजुल मय्यित मिनल हय्य व मन युदब्बिरुल अम्र फसयक़ूलूना अल्लाह फ़क़ुल अफ़ला तत्तक़ून फ़ज़ालिकुमुल्लाहु रब्बुकुमुल हक़्क़ु फ़माज़ा बअदल हक़्क़ि इल्ला अज़्ज़लालु फ़अन्ना तुसरफ़ून कज़ालिक हक़्क़त कलिमतु रब्बिका अलल्लज़ीना फ़सक़ू अन्नहुम ला युमिनून क़ुल हल मिन शुरकाइकुम मन यब्दउल ख़ल्क़ सुम्मा युईदुहु क़ुलिल्लाहु यब्दउल ख़ल्क़ सुम्मा युईदुहु फ़अन्ना तुफ़कून क़ुल हल मिन शुरकाइकुम मन यहदी इलल हक़्क़ि क़ुलिल्लाहु यहदी लिल हक़्क़ि अफ़मन यहदी इलल हक़्क़ि अहक़्क़ु अन युत्तबअ अम्मन ला यहदी इल्ला अन युहदा फमा लकुम कैफ़ तहकुमून वमा यत्तबिउ अक्सरुहुम इल्ला ज़न्ना इन्नज़्ज़न्ना ला युग़नी मिनल हक़्क़ि शैअा इन्नल्लाहा अलीमुम बिमा यफ़अलून वमा कान हाज़ल क़ुरआनु अन युफ़्तरा मिन दूनिल्लाहि वलाकिन तस्दीक़ल्लज़ी बैन यदैहि व तफ़सीलल किताबि ला रैब फ़ीहि मिन रब्बिल आलमीन अम यक़ूलून अफ़्तराहु क़ुल फ़अतू बिसूरतिन मिस्लिही वदअू मन इस्ततअतुम मिन दूनिल्लाहि इन कुन्तुम सादिक़ीन बल कज़्ज़बू बिमा लम युहीतू बिइल्मिही वलम्मा यातिहिम तावीलुहु कज़ालिक कज़्ज़बल्लज़ीन मिन क़ब्लिहिम फ़न्ज़ुर कैफ़ कान आक़िबतुज़्ज़ालिमीन व मिनहुम मन युमिनु बिही व मिनहुम मन ला युमिनु बिही व रब्बुका अअलमु बिल मुफ़्सिदीन व इन कज़्ज़बूक फ़क़ुल ली अमली व लकुम अमलुकुम अंतुम बरीऊन मिम्मा अअमलु व अना बरीउम मिम्मा तअमलून व मिनहुम मन यस्तमिऊन इलैक अफ़अन्त तुस्मिउस सुम्म वलौ कानू ला यअक़िलून व मिनहुम मन यंज़ुरु इलैक अफ़अन्त तहदिल उम्य वलौ कानू ला युबसिरून इन्नल्लाहा ला यज़्लिमुन्नास शैअन वलाकिन्नन्नास अन्फुसहुम यज़्लिमून व यौम यहशुरुहुम कअल्लम यल्बसू इल्ला साअतम मिनन नहारि यतआरफून बैनहुम क़द खसिरल्लज़ीना कज़्ज़बू बिलिक़ाइल्लाहि वमा कानू मुहतदीन व इम्मा नुरियन्नक बअदल्लज़ी नइदुहुम औ नतवफ़्फ़यन्नक फ़इलैना मर्जिउहुम सुम्मल्लाहु शहीदुन अला मा यफ़अलून वलिकुल्लि उम्मतिर रसूलुन फ़इज़ा जाअ रसूलुहुम क़ुदिय बैनहुम बिलक़िस्ति वहुम ला युज़्लमून वयक़ूलून मता हाज़ल वअदु इन कुन्तुम सादिक़ीन क़ुल ला अमलिकु लिनफ़्सी ज़र्रन वला नफ़अन इल्ला मा शाअ अल्लाह लिकुल्लि उम्मतिन अजल इज़ा जाअ अजलुहुम फ़ला यस्तअख़िरून साअतन वला यस्तक़दिमून क़ुल अरअयतुम इन अताकुम अज़ाबुहु बयातन औ नहारन माज़ा यस्तअजिलु मिन्हुल मुजरिमून असुम्मा इज़ा मा वक़अ आमनतुम बिहि आन वक़द कुन्तुम बिही तस्तअजिलून
ثم قيل للذين ظلموا ذوقوا عذاب الخلد هل تجزون إلا بما كنتم تكسبون ويستنبئونك أحق هو قل إي وربي إنه لحق وما أنتم بمعجزين ولو أن لكل نفس ظلمت ما في الأرض لافتدت به وأسروا الندامة لما رأوا العذاب وقضي بينهم بالقسط وهم لا يظلمون ألا إن لله ما في السماوات والأرض ألا إن وعد الله حق ولكن أكثرهم لا يعلمون هو يحيي ويميت وإليه ترجعون يا أيها الناس قد جاءتكم موعظة من ربكم وشفاء لما في الصدور وهدى ورحمة للمؤمنين قل بفضل الله وبرحمته فبذلك فليفرحوا هو خير مما يجمعون قل أرأيتم ما أنزل الله لكم من رزق فجعلتم منه حراما وحلالا قل الله أذن لكم أم على الله تفترون وما ظن الذين يفترون على الله الكذب يوم القيامة إن الله لذو فضل على الناس ولكن أكثرهم لا يشكرون وما تكون في شأن وما تتلو منه من قرآن ولا تعملون من عمل إلا كنا عليكم شهودا إذ تفيضون فيه وما يعزب عن ربك من مثقال ذرة في الأرض ولا في السماء ولا أصغر من ذلك ولا أكبر إلا في كتاب مبين ألا إن أولياء الله لا خوف عليهم ولا هم يحزنون الذين آمنوا وكانوا يتقون لهم البشرى في الحياة الدنيا وفي الآخرة لا تبديل لكلمات الله ذلك هو الفوز العظيم ولا يحزنك قولهم إن العزة لله جميعا هو السميع العليم ألا إن لله من في السماوات ومن في الأرض وما يتبع الذين يدعون من دون الله شركاء إن يتبعون إلا الظن وإن هم إلا يخرصون هو الذي جعل لكم الليل لتسكنوا فيه والنهار مبصرا إن في ذلك لآيات لقوم يسمعون قالوا اتخذ الله ولدا سبحانه هو الغني له ما في السماوات وما في الأرض إن عندكم من سلطان بهذا أتقولون على الله ما لا تعلمون قل إن الذين يفترون على الله الكذب لا يفلحون متاع في الدنيا ثم إلينا مرجعهم ثم نذيقهم العذاب الشديد بما كانوا يكفرون واتل عليهم نبأ نوح إذ قال لقومه يا قوم إن كان كبر عليكم مقامي وتذكيري بآيات الله فعلى الله توكلت فأجمعوا أمركم وشركاءكم ثم لا يكن أمركم عليكم غمة ثم اقضوا إلي ولا تنظرون فإن توليتم فما سألتكم من أجر إن أجري إلا على الله وأمرت أن أكون من المسلمين فكذبوه فنجيناه ومن معه في الفلك وجعلناهم خلائف وأغرقنا الذين كذبوا بآياتنا فانظر كيف كان عاقبة المنذرين ثم بعثنا من بعده رسلا إلى قومهم فجاءوهم بالبينات فما كانوا ليؤمنوا بما كذبوا به من قبل كذلك نطبع على قلوب المعتدين ثم بعثنا من بعدهم موسى وهارون إلى فرعون وملئه بآياتنا فاستكبروا وكانوا قوما مجرمين فلما جاءهم الحق من عندنا قالوا إن هذا لسحر مبين قال موسى أتقولون للحق لما جاءكم أسحر هذا ولا يفلح الساحرون قالوا أجئتنا لتلفتنا عما وجدنا عليه آباءنا وتكون لكم الكبرياء في الأرض وما نحن لكما بمؤمنين وقال فرعون ائتوني بكل ساحر عليم فلما جاء السحرة قال لهم موسى ألقوا ما أنتم ملقون فلما ألقوا قال موسى ما جئتم به السحر إن الله سيبطله إن الله لا يصلح عمل المفسدين ويحق الله الحق بكلماته ولو كره المجرمون فما آمن لموسى إلا ذرية من قومه على خوف من فرعون وملئهم أن يفتنهم وإن فرعون لعال في الأرض وإنه لمن المسرفين
وقال موسى يا قوم إن كنتم آمنتم بالله فعليه توكلوا إن كنتم مسلمين فقالوا على الله توكلنا ربنا لا تجعلنا فتنة للقوم الظالمين ونجنا برحمتك من القوم الكافرين وأوحينا إلى موسى وأخيه أن تبوأ لقومكما بمصر بيوتا واجعلوا بيوتكم قبلة وأقيموا الصلاة وبشر المؤمنين وقال موسى ربنا إنك آتيت فرعون وملأه زينة وأموالا في الحياة الدنيا ربنا ليضلوا عن سبيلك ربنا اطمس على أموالهم واشدد على قلوبهم فلا يؤمنوا حتى يروا العذاب الأليم قال قد أجيبت دعوتكما فاستقيما ولا تتبعان سبيل الذين لا يعلمون وجاوزنا ببني إسرائيل البحر فأتبعهم فرعون وجنوده بغيا وعدوا حتى إذا أدركه الغرق قال آمنت أنه لا إله إلا الذي آمنت به بنو إسرائيل وأنا من المسلمين الآن وقد عصيت قبل وكنت من المفسدين فاليوم ننجيك ببدنك لتكون لمن خلفك آية وإن كثيرا من الناس عن آياتنا لغافلون ولقد بوأنا بني إسرائيل مبوى صدق ورزقناهم من الطيبات فما اختلفوا حتى جاءهم العلم إن ربك يقضي بينهم يوم القيامة فيما كانوا فيه يختلفون فإن كنت في شك مما أنزلنا إليك فاسأل الذين يقرؤون الكتاب من قبلك لقد جاءك الحق من ربك فلا تكونن من الممترين ولا تكونن من الذين كذبوا بآيات الله فتكون من الخاسرين إن الذين حقت عليهم كلمة ربك لا يؤمنون ولو جاءتهم كل آية حتى يروا العذاب الأليم فلولا كانت قرية آمنت فنفعها إيمانها إلا قوم يونس لما آمنوا كشفنا عنهم عذاب الخزي في الحياة الدنيا ومتعناهم إلى حين ولو شاء ربك لآمن من في الأرض كلهم جميعا أفأنت تكره الناس حتى يكونوا مؤمنين وما كان لنفس أن تؤمن إلا بإذن الله ويجعل الرجس على الذين لا يعقلون قل انظروا ماذا في السماوات والأرض وما تغني الآيات والنذر عن قوم لا يؤمنون فهل ينتظرون إلا مثل أيام الذين خلوا من قبلهم قل فانتظروا إني معكم من المنتظرين ثم ننجي رسلنا والذين آمنوا كذلك حقا علينا ننجي المؤمنين قل يا أيها الناس إن كنتم في شك من ديني فلا أعبد الذين تعبدون من دون الله ولكن أعبد الله الذي يتوفاكم وأمرت أن أكون من المؤمنين وأن أقم وجهك للدين حنيفا ولا تكونن من المشركين ولا تدع من دون الله ما لا ينفعك ولا يضرك فإن فعلت فإنك إذا من الظالمين وإن يمسسك الله بضر فلا كاشف له إلا هو وإن يردك بخير فلا راد لفضله يصيب به من يشاء من عباده وهو الغفور الرحيم قل يا أيها الناس قد جاءكم الحق من ربكم فمن اهتدى فإنما يهتدي لنفسه ومن ضل فإنما يضل عليها وما أنا عليكم بوكيل واتبع ما يوحى إليك واصبر حتى يحكم الله وهو خير الحاكمين